कसूत गर्मी पड़ै है भाई, यो परमात्मा भी टोपा नहीं गिरता। हैं? न्यू पक्षी खत्म हो गए, हांडै तो मैं भाई। हाँ, चाह तो पिए, उतरा भला हो जा। मसां तो घूंट मिली थी, आ इसमें माखी पड़ गई। आए, तन्नै इसमें पड़ना था। पी ली चाह हमने तो। बाबू, पागल हो रह्या के? यो के कर दिया? आड़ै चाह खिंडा दी। ए बेटी, माखी पड़ गई थी चाह में। फेर माखी पड़ गई थी तो एक कप धर देता उल्टा नीचे, खिंडानी जरूरी थी? इब आड़ै माखी भिनकेंगी रोज रोज, मन्नै यो ए काम है के आड़ै के धोए जाऊंगी? आए, के बात, क्यां तै लड़न लाग रही बाबू गेल्या? तन्नै शर्म आ, क्यूकर स्यामी लाग रही बोलण? अच्छा, मन्नै तो शर्म ना आती, पर बाबू नै शर्म। देखिए, एक बांधी हो रही है, चाह खिंडा दी। फिर के बात होगी, चाह खिंडा दी तो चाह ए तो होगी। इसका मतलब नू कोन्या तू स्यामी बोले बाबू के। हाँ, चाह ए है जब ए तो चिल्लाऊं हूँ, इब आड़ै माखी भिनकेंगी, कौन धोगा? ए कौन धोगा? मैं धो दूंगी, तेरा जोर लाग है तो। माखी पड़ रही थी, माखी पड़ी हुई चाह पीवेगा के बाबू? ए बेटी, थम ना लड़ो, मैं मार दूंगा पोछा। रहण दे बाबू, जितना सूधा बण के दिखा ना, इतना सै कोन्या। चाह खिंडा के तू पोछा मार देगा, तो खिंडानी जरूरी थी? तेरै शर्म लिहाज है कोनी? माँ बाप नै ये लक्षण सिखाए थे के, बड्डे बूढ़ा तै क्यूकर बोल्या जा? अच्छा, ना मेरै तो शर्म कोनी, सारी शर्म तो थारे कुणबे के लटकै है। शर्म होंदी तो बाबू नू आगे बोल रिया, इसका ओला नी, पर्दा नी, सुसरे के स्यामी बोलण का तरीका तेरा यो। इसका बाबू धोरै फोन करणा पड़ेगा बेटी, जब होगी सीधी या। तो फिर बाबू धोरै फोन कर दे, बाबू तै के डर लागे है? सही ए बात तो कही ए जागी। या ना डरती किसे तै भी, या तो जमा रानी छोड़ राखी है। तू तो रहण दे। माड़ा है। रहण दे, तू तो थोड़ी कम ए बोल्या कर। जै इसी भली हो ना तो सासरे में बैठी, कै दिन हो गए तन्नै आई नै, जाण का नाम ए ना लेती, अक आड़ै जड़ गाड़ ली। ए तू क्यूकर बोलै है? इबे तो तेरा हक भी कोन्या, माँ बाबू जीवै हैं मेरे। क्यों, मेरा हक कोनी तो के तेरा हक है? ब्याह के आ रही हूँ, आड़ै भाज के कोनी आ रही, बोलै है। ए जितना हक तेरा खसम का है नी, इतना ही मेरा है इस घर में। कदे तू नू बण रही हो नी, तू काल की ब्याही होई, तू आज हक की बात करै सै। मैं तो करूंगी, अर तू है ना, जाके हक अपणे सासरे में मांगिए, आड़ै ना मिलै तन्नै फूटी कौड़ी भी। तू पड़ी है इस लालच में होगी आड़ै। ए लालच क्यां का हो गया? मेरा घर सै, अपणे घर में भी आण की चोर होगी के मैं? तू नहीं जाती अपणे घर नै? मैं घरां जाऊं ना तो एक दो दिन खातर ए जाऊं, अर तेरे की ढाळ ना उड़ै जाके चौधरपणा ना जमाती। आए, इसा के जुल्म हो गया? चाय तो खिंडाई थी, तू एक लाठी सारे नै हाकण लाग रे। के छोरी दो दिन रह जाएगी तो किमे बिजली पड़ जाएगी? दो दिन रहो चाहे चार दिन, पर अपणी छोरी नै समझा ले, हाथ पल्ला ही ला लेगी, बैठी नै टूक ना मिलै इसनै। एक अच्छी टूक देवै है तू। ना और, तेरा बाप दे तन्नै बणा बणा के। देख ले बाबू, इसका बोलण का लहजा देख ले इसका। ना ए छोरी। यो लहजा भी थमनै सिखा रख्या मेरे तै, समझ गई? ए, हमनै नू ना सिखाई थी अक तू बड्डे छोटे की शर्म ए ना करेगी। अच्छा, तन्नै सिखाई थी मैं, तू समझाओगी मन्नै बड्डे छोटे तै क्यूकर बात करनी है? ए बेबे, मन्नै तो समझा राखी है, मेरे तै तेरे गेला माथा ना मारया जाता। एक चाय तो खिंडाई थी, इसा के जुल्म हो गया? चाय खिंडाई थी ना, इब आड़े का धोगी ना जब बेरा लागेगा, आड़े तो धोगी ना तो सारा बरामदा धोणा पड़ेगा। ए, धो दूंगी मैं, धो दूंगी। ए बेटी, ना माथा मारे इसके गेल्या, कर ले काम। या तो न्यू है, ठाली पड़ी पड़ी लड़े जा है। अच्छा, मैं ठाली पड़ी दिखूं, मिल रही होंगी टाइम पे दो रोटी, बुढंगड़ नै ज्यां तै बात आ रही है। ए बोल ले सुर का। तू जाके अपणा काम कर ले, मेरी गेला माथा ना मारे, समझ गई? ना तो काल की जाती आज भाजती भूंडी लागेगी। बेशरम। कुहाड़ी तो पाई कोनी, या तो नुए तोड़नी पड़ेगी। कांटे भी तो इसे बड़े बड़े हो गए, कदे लाग जा हाथ में। अरे तू आड़े क्यां खातर हाथ तुड़वाण लाग री इसमें? जे एक सूल भी बैठ गई ना, 2 साल भी दर्द ना जावे। तो के करूं, इब एक आधे नौकर तो ला ना राखे थमने, जो तोड़ तोड़ लाकड़ी अर गेर जाएंगे घर ने। तो वो कुहाड़ी ले आंदी अपने। वा ए तो ना पाई, ना मन्ने क्यां नै अपणे हाथ तुड़वाणे थे। माँ तै बूझ लेंदी, कोई महंगी तो नहीं ले गया है? मन्ने ना बेरा। अरे के बात, इब फुर्सत लागी है के थमने आण की? फुर्सत की के बात होगी, सांझ का चक्कर भी था। यो ब्याह शादियां का सीजन है, गाड़ियां के दिन में ही बुकिंग रह, रात की भी रह। थारे तो ब्याह के सीजन है ना, पूरे साल चाले हैं, बड़ो किसे दिन घर में। के बात होगी, जिसा टेम मिला उसे तो आवां हाँ। ना, थमने क्यां नै टाइम लागा था नू जाणना, घर में के चाल रहा के ना, लुगाई दुखी है अक सुखी है। मेरे तो कति करम फूट गए थारी गेला ब्याह करके। ओ थारे बोले जरा, मेरे में के कमी पाई, तू खामखाई लाग रही रोण। मतलब मैं तो इब आया हूँ, मैं घंटे घर ने जाया हूँ, इतना वो दूसरे चढ़ाने हो, कड़म मुकाने जाना होगा शायद। हाँ ठीक है, दूसरे के रोणे में जाओ, जब मैं मर जाऊंगी ना, जब हांडियो गाड़ियां ना ढोते। हाँ तो फिर के तकलीफ होगी, वा तो बता दे। तकलीफ के हो थी, वा थारी भाण कै दिन की आ रही है, कदे ना हाथ पल्ला हिलावे, सारा काम मैं करूँ नौकरां की ढाल। एक बात बता, मन्ने बहू बना के ल्याया था कि नौकरानी? अरे ल्याया तो तन्ने घर की राणी बना के था मैं, फिर काम धंधा तो करणा पड़ेगा स्याणी। बेरा मन्ने काम धंधा करणा पड़या रे, पर नू ना करणा पड़या रे अक नणंद ने भी मैं बैठी ने दूंगी अर सुसरे ने भी मैं बैठी ने दूंगी अर सासू ने भी। अर जब मेरे आज माँ बाप होते ना, तो मन्ने इतने दुख ना देखणे पड़े, मैं भी अपणे घरां 10-10 दिन डट के आऊं है। देख किसी बात करण लाग रही है, अच्छा, जिसका परिवार और माँ बाप भाई भाण किमे ना होंदा, उसकी कोई जिंदगी ना होंदी? ना, उसकी कोई जिंदगी ना होती। मन्ने तो ये बेरा लग गया ब्याह पाछे। ओ रे राम है, या छोरी दो-चार दिन की हैगी स्याणी, खामखां लाग रही है तू। अर राम तै कह दे रे, वो भी कर ले रे काम। अच्छा, दो-चार दिन हो रहे, पूरे 10 दिन हो गए इसने आई ने। तो फिर? और चल आवे भी तो के मेरे पे रोब जमावेगी? बेरा, आज मेरे पे हाथ भी ठाण चाली वा। वाह। फिर माँ कोन थी उड़ै? ना, बाबू था, अर बाबू ने मेरे तै सुणाई उल्टी। करड़ा काम सै भाई थारा तो। कै दिन में तो घर में बड़ा, एक आध दिन इसा टेम लागे, उसे दिन थारे ये रोणे चलते पावां। तो इसे बात के तो रंड रोणे हैं, थमने तो ये और ना टिकण देती, मेरे तो सारे दुश्मन हो रहे हैं। माणस तो माणस है, और ये कीकर भी। करड़ा काम भाई, बड़ी दुखी हो रही है तू तो, बड़ी दुखी हो रही है। मन्ने कोन बेरा था तू इतनी काल पा रही है। मैं तो अपनी जिंदगी तै कती ए काल पा रही हूँ, मन्ने तो जहर ए खाणा पड़ेगा किसे दिन। इसा काम ना कर दिए, मेरा ढूंढ के क्यों ताला मूंदे यार, मेरी के गलती है? मैं तो तेरी गेल खड़्या हूँ, अच्छे तो रुपये कमाण ला रहा। तू गेल खड़्या है, 10-10 दिन में तो तू आके बड़े है, आवे और फेर भाज ले, के फायदा तेरा गेल खड़े का? मैं इनको हूँ सुना है, ईब का सीजन में 70-75 हजार रुपया के चक्कर लाग गए, 20-30 का तेल बळ गया होगा, 40-45 हजार रुपये तो निरोले बचेंगे। अच्छा। हाँ, और तू कहे बोले नू, तने बेरा है, 3 दिन तो मन्ने सोए होण ना होए हैं। बता, नींद में मैं तो दिन रात कमा ला, न्यू आके तो रोंदी पाओगी। ये तो नुआ चाल्या करे घर गृहस्थी में, वो काम कोन करता, ठल्ली बैठा खावा है, मन्ने सारा काम करना पड़ रहा है। एक बात बताऊं के इंसान का ना सबसे बड़ा कर्म काम है, काम करी जाओ और फल की चिंता मत करया करो, वो भगवान का हाथ है। कोई बात ना, नींद तो नुए पूरी हो जाएगी हांडते फिरते। हाँ। रुपये ले आयो? हाँ, रुपये इब्बे तो कोनी है, एक दो दिन में आ जाएंगे। अच्छा। के हो गया? फिर थम इब्बे क्यों आ गए? अरे मैं तो आ गया, जिसके थ्रू चलना गाड़ी, वो एक दो दिन में हिसाब कर देगा सारा। ठीक सै। अरे ना, या थारी भाण जाके दे के हाथ में पकड़ा दो, इस ते देण की जरूरत ना है, मेरे ते दे दियो, मैं आप दे दूं, मन्ने जो देणा है। किसी बात करण लाग री स्याणी, वो रुपया पे तो तेरा हिस्सा है, लेकिन 10-20 तो भाण तक देणे पड़ेंगे। 10-20 रुपया की बात कोन्या, वे तो पकड़ा दिए, कदे आड़े 500 का काढ़ के पकड़ावे। इतने रुपये थोड़ी होया करे हैं। मान आदर के तो इतने रुपये लाग्या करे हैं, 10-20 दे दे, पहला 5 रुपये पकड़ाया करते बुढ़ले। ना, इब भी जब दुकान पर 5-5 के नोट मिलते हो ना, तो वे ले आइए, पाँच इन दे दिए और पाँच के बट्टे उन दे दिए, कोई जरूरत कोन 10 रुपए देण की भी। अरे राम रे। दूध की थैली आ 10 रुपया की, बेरा है? दूध की थैली अपन फूकण ने लेणी है, अपना खोले रहे जी। कोई बात, कहण में आवे है ये बात। अक 10 रुपया की दूध की थैली आवे, चार कप चा बने। क्या खातर है रे? 10-20 तो देणे ही पड़ेंगे स्याणी, जम्मा डूबा ना देवा। मैं तो लोभी सूं है, तू मेरी भी किमे न किमे लिकड़गी। फिर लिकड़ूं क्यां ना, एक एक रुपया नू बचाऊं हूँ मैं। अरे ना तो 10 दिन हो गए पड़ी ने, 10 दिन में इके लत्ते धुए हैं, इन्हें रोटी खाई है, बेरा कितना खर्चा हो जा है। अरे वो तो जाण का कोई नाम में कोनी। वो कोई बात कोनी होती, इसका भी हिस्सा है जमीन में भी, घर में भी। आवेगी तो रोटी पानी तो खावेंगे, घर के सदस्य कोनी के? इसका कौन सा हिस्सा आ गया? छोरी का कोई हिस्सा ना रहा मायके में, इके ससुराल में है जो कुछ है। मैं तो को अपने घर जाके हिस्सा मांगती ना। तेरा हिस्सा किस पर बंडवाओगी स्याणी तू? क्यों? चाचा ताऊ तो सै, माँ बाप कोन तो। फिर के बात होगी, चाचा ताऊ सारे एक से कोनी होए करे हैं। सारे एक से हो जाएंगे ना, उस दिन तो दुनिया का नाश हो जाएगा। ठीक सै, आड़े ना नू कर, मैं तो जाऊं घरां, अर ये तोड़ ले ये लाकड़ी, मैं तो 1 घंटा हो लिया दुखी होई ने। मेरी बात सुन, चाल एक बार तो चाय पानी पी के ना, आ फिर कुहाड़ी लेके आऊं, इतनी जड़ ते काट के बगा दूंगा एक, साड़े को गोसे गासे पाथण ना जगह हो जाएगी। बेरा मन्ने, चाय पानी के मारे आए अड़े मन्ने ढूंढता हूँ, तो जात भी को पूछो ना थम। तो चल। मैंने देखे थी मंजूर, माँ तो सुती थी, माँ सुती ने क्यों उठाओ है? अच्छा, वे सुती ना उठे। चाल इब हो ले आगे ने। बड़ी कलियारी लुगाई भाई। चाय पानी प्या दे इसने। बिजली कोन आई के इब ताईं? आ रही थी, बे गई। जमा जी लिकड़न हो रहा कितनी गर्मी में। फिर? अरे या छोरी यार, कै दिन हो गए, किमे लत्ता चाल कोन दुआ के ल्याणा किस ते? लत्ता लुत्ता क्यां का दुआऊं, वो छोरा होगा जब ही। अच्छा, छोरा तो आ लिया, इब तक ते फेट्या ही कोन हो। ना, आ रहा है। बोले, आ रहा है। फिर कोनी फेट्या होगा, ये फेट लेगा। तेरे सत्संग पूरे हो जब तो बेरा लागे तने, घर में कौन आ रहा, कौन जा रहा है। किमे बात कोनी, मैं घर आई हूँ। हैं? ले आवांगे इसके सूट लिया के सिमाने, और के दूसर का देना है, बतेरा दे रख्या पहले। फिर भी जिसा भी है। आहो, फिर ले लूंगी, बोल। और खामखाई घर में। हाँ। राड़ जागे। भाई म्हारे के बात करण लाग रहे माँ बाबू? के बात करण लाग रहे थे बेटा? आ गया तू रे। और जाऊंगा मैं तो रोटी खाण खातर आज। हाँ। और 3-4 दिन का सीजन सा सही हो वैसे। अच्छा। और चलो, किमें नी भाई, फायदा है आपां ने जी। हाँ। किमें पीसा दे लेते जिंदा बेटा, बेबे खातर लत्ता चाड़ लियांदे किमें। बाबू, रो भी तो 2 ही दिन मां, तम कर लो रोड़ सोड़ की रोड़ी आता है। हाँ, भाई, मैं के रोड़ सोड़ धर धर भूलां हां, किसे ने दे राखे वो लियावां। ना, तू ले रही होगी रपी तो, इसी के बात होगी? अरे, पेंशन मिली थी, वा घर के खर्चे में लाग ली। बेटा, थारे है बहम है, माँ धोरै रपिये, माँ धोरै रपिये, माँ धोरै कोनी अठन्नी भी। हैं, सारे गेले गेले लाग जा हैं। इतनी मोटी तो आमदनी कोनी, खर्चे घणे हैं अपने घर में। अरे, अपने के सब के हैं, आजकल खर्चा का तो घाटा नहीं बेटा। खेतड़ी के 6 महीने में आवां रुपये भी। हाँ। बता बेटा। इब नू है, 2-3 सूट ल्या देंगे, छोरी के घणी तो जरूरत भी कोनी। फिर माँ, एक बात और भी है, तू गेल ला के इसका बेचारी के लिए काम करवा दिया कर। मैं तो बता 12 बजे बिटोड़ा में ले आया उसकी, वो किक्कर काकर छांगण ला रही थी, वो कुहाड़ी भी रन कड़ा फूक राखी है। किसने काम करा दिया करूं? बहू के गेल्या हाथ लुआ दिया कर के काम में, बता के बिगड़ रहा तेरा ये भला? अच्छा, हैं? अरे बहू का के बिगड़ रहा है? सुवासण बहू है, घर का भी कर ले, घेर का भी कर ले, बूढ़ा बूढ़ी तो बैठे दिखे जा नै, उसे में बहुत हो है घर की रुखाली, हैं? आवेगी मेरी तो। ओ भाई, मेरे धोरै तो कह दिया, बहू धोरै ना कह दिए, मेरी माँ पे काम करवा लिया कर, मेरी माँ ठाली रवे है। मन्ने भी जोड़ दे भाई, और तो कोल्हू में जुड़वा दे, बहुत काम करया भाई म्हारी टेम में हमने। जमा सारी बेतुकी बात करण लाग रही है, थोड़ा बहुत तो सरकाया जा कर माँ। तू बता, आड़े बैठ के दूसरे कोले झांकदी हांडै, उस तै आच्छा अपना घरे भला। मैं किसी के कोले कोन झांकदी, चाहे तो मंदिर में जाऊं, चाहे सत्संग में जाऊं, मैं किसी की चुगली कोनी करके आऊं, सुन गया? सत्संग में के सीख के आओ तू? राम के भजन गावे हैं, सीख के आऊं थी, हैं? अरे इसकी भी गलती सै, रांड तै 20 बै समझा ली, अपना घर नै संभाल ले, एकली बहू बिरान होई रे, फिर इसकी भी समझ में कोन आंदी, वा उचरे डाण हो जाए। संभाल न ले बोल, के तो काम है आजकल आलियां का यो, मैं पैर का बांध के इब्बी घिसरा दूं इतना काम ना तो। हाँ, करया है काम तने, सदा पिंडियां तेल लाया है अर काचे काटे हैं, कदे फली नहीं फोड़ी। हाँ, काचे काटे हैं, इसे काचे काटूं नै तो उजड़ जे रे, सारयां तै सुथरा बस रहा है। ताम या कुत्ता बिल्ली वाली लड़ाई छोड़ो कोनी। किमें छोड़ां तो बीच में तू सुलगा दे है, हैं? ना तो कहंदे पीसे दे दे तो इतना जिक्र है कोन था। कहंदे माँ, मैं बैंक में लाग रहा हूँ, बैंक भरी हांडूं 24 घंटे, काटो और अपना बरतो। बात बैंक की कोनी भाई, हैं? छोरी का सुसरा का फोन आया था, जो कोई भेजण की कहवै था बालकां ने। फिर सूट तो ल्याणे पड़ेंगे। बटेऊ काल ना खड़ा होगा बारणा आगे, बता, एकदम कित्ते के करांगे, म्हारे तो हाथ पांव फूल जाएंगे। बताओ, पुराना सूट पहर के जाओगी, वे तो माँ बाप बैठे हैं। तू तो अपने झाड़ के परणा, गाड़ी पे जा बैठेगा। देख लियो माँ, जुकर भी बना। जुकर भी बना। ले। कह के भी गया, मन्ने बेरा है, इसका न्यू बहम है, जणु माँ अर बाबू पिलसण दाबे बैठे हैं, अर आपे ले आऊंगी। सारी कमाई बहू गदड़ मत आ रहे, मन्ने बेरा है ड्राइवरां का किसे होया करे। टाका लाए बिना कोन मानते। देख ले, महारानी ने के राम लाग रहे हैं। ए, खड़ी हो। ए, के सै? के बात? आड़ै आराम करण आ रही है के? Our new बता, वा मशीन तेरे बाप के रुपयां की आ रही थी, उके तोड़ के सुई अर आड़ै आराम तै सोण लाग रही। हाँ, देख क्यूकर बोला है, तू ले आई सी रही थी, ये मशीन करी का भरोसा हुआ है के? के फिर? क्यूकर के टूट जा? अच्छा, तन्ने बेरा है कोनी क्यूकर टूट गया, जब तन्ने नू बेरा है अक वा सुई से कपड़ा पे चाले, तन्ने अपने सूटां पे चलानी जरूरी थी। आए, मन्ने के नू बेरा था वा सुई टूट जेगी, के 5 रुपए की बात, ल्या दूंगी और तू भी बहन सर हो हांडे जा जमा। फिर 5 रुपए धरती में तै लिकड़े के आसमान में तै पड़े हैं? आए, किसी बात कर रही सै तू? मेरे घर में क्यां की कमी कोन्या, और तेरे घर 2 दिन आगी, ते के जुलम आ गया? बेरा है वो तो, जिसी कमी है, जिसी कमी कोन्या। जब ये तो आड़ै पड़ी है, जब तेरे घर में क्यां की कमी है कोनी, तो चाल क्यों ना जाती उरे? ए, ये उलाहने देने की जरूरत ना है। तो मेरे तै भी आंगली दिखाने की जरूरत ना, नहीं ना, हाथां ने तोड़ दूंगी तेरे ने, समझ गई? अच्छा, तोड़ के दिखाइए, तू हाथ तो लगा। बोलिए, तू बकवास मत ना करा मेरे गेला। बोलिए, ठीक सै? हाँ। तेरे ना हाथां ने तोड़ दूंगी। हाँ, काम कर। तू लाग अपने बटेऊ ने, चालती बण। हाँ, चली जाऊंगी। और कोन्या हमने थारी जरूरत है। कदे नू सोच दे हो ना, मेरे बड़ भी मत जाइयो हमें। ले, ओए भगवान, उल्टा चोर और कोतवाल ने डांटे, बड़ तू रही है, म्हारा काम थारा बड़ रहा। और फिर बड़ रही हूँ तो मेरा घर नहीं के? ना, तेरा घर कोनी, तेरा ना आड़े कुछ। और जे आगे आवे ना, तो 100 बार सोच समझ के आइए, ना तो नुए पिट के जागी। ए ना आऊं, कती भी ना आऊं, तेरा भरोसा कोनी बैठी, सब किमे मेरे घर ना, लाई आग ना लागती, तेरे बरगी तो है ना मेरे घर ना पोछा मार के जा है। ओहो, जब तो आड़ै पड़ी है, है ना, जब तो पोछा मार ए, पड़ी, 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 पड़ी मत करे। ठीक सुसरे के हाथां की रोटी खावै तू, है ना? बेरा तेरे जी से पोचे मारण आली लाग रही। जिकी खुद के घर में इज्जत ना करे ना, वो दूसरे के जाकर नुए ढिंढोरे पीट्या करे। ए, मेरे घर में मेरी भतेरी इज्जत है, और यू घर जितना तेरा है ना, उसतै फालतू मेरा है। सब तै पहला मन्नै जन्म लिया था इस घर में, ठीक सै ना? और तू कौन है काढण आली? मैं आई अपनी मर्जी तै थी और जाऊं भी अपनी मर्जी तै ही। जब इस घर तै धक्के मार के काढूंगी ना, जब बेरा लाग जाएगा कि मैं काढण आली हूँ कौन। ए, तू कौन है काढण आली? मन्नै तो कही थी उसतै, दो चार दिन पाछे लेण आ जाइए, लेकिन उन्नै क्या ना, उन्नै भी स्वाद है, मन्नै बताई थी उसतै। जिसी थानेदारनी आ रही हमारे। अच्छा। ना तो चैन तै रहण दे, ना खाण दे, ना पीण दे। ओहो, जब भी ना जाती तू तले कड़के। ए, चली जांगी मैं। तेरे जिसी बेशरम मन्नै तो आज लग देखी कोनी। जा, जाके फोन कर दे अपने बटेऊ धोरै, आ जाएगा जल्दी। ए, घर आई जागती की इतनी भी बेइज्जती ना करया करदे। तेरे ये है ना, ये दिन तेरे आगे आवेंगे। और तू रोवेगी इन दिनां में। तो घर आई ओड़ इतनी बोल्या भी ना करे, ठीक है? मन्नै के बोल्या है? एक सुई तो टूटी थी। तू जा, जाके ना मेरी सुई ल्या के दे दे, चल, लिकड़ उरे तै। मेरे कमरे में पसरी पड़ी और मेरे, चली जा उरे तै। रिमकी तो बाल सी है। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। आ गया तू? और आ गया जी। हाँ, अच्छा। और तेरे माँ बाबू ठीक थे? हाँ, सारे ठीक ठाक। आड़ै के दिक्कत होगी? आड़ै तो कुछ भी कोनी दिक्कत हुई बेटा, क्यों होया? के बेरा फोन आया था, इब्बे आ जा। इब्बे आ जा? के बेरा बेटा, जी कोन लाग रहा होगा बालक का, घणे दिन नहीं होगे। के बेरा जी, मेरे आगे तो ऊंची ऊंची बोल थी, न्यू बोली इब्बे आ जा, नहीं तो मरूंगी। बेटा, तू जाणे ही नहीं सै उसने, गुस्सैल ज्यादा है, होगी होगी माड़ी मोटी कहा सुनी। कहा सुनी आली तो इसी बात सै, ओड़ै हमने नी टिकण देंदी, आड़ै तमने नी टिकण देंदी। फिर के करां बेटा, एक आधा बालक हो जा रही सा, टोटना तो पड़ेगा। समझाओ बुझाओ किमें। बेटा समझा ली, बालक बुद्धि है, बालक रलेगी, अपने आप को समझ में आ जाएगी। और जा बेटा, न्यू कर, चाय पानी पी ले भीतर। चाय पानी तो हो रही है जी, देखां के। कोई ना बेटा, ज्यादा टेंशन नहीं लिया करते, इसी होया करें, लुगाई बताई। ये समझावां आजकल के बालकां ने, कौन समझ मानती। आ गया तू, बैठा ना, चल चालांगे। के इसमें कंडे गेर रखे हैं? सारी तैयारी कर रखी है मैंने, चल चालांगे आड़े तै। किमें चाय पानी पी लेण दे। चाय पानी? तन्ने बेरा कितनी बूढ़ी खप्पर भरणी आ रही है, इज्जत तार लेगी एक मिनट में। तो क्यों आई थी आड़े? मन्ने नु बेरा था, मैं तो माँ बापुआं की मारी आई थी। मन्ने नु बेरा होता ना, माँ बापुआं की कती वैल्यू ना है, ये तो थानेदार की चाल है घर में। तन्ने नु बेरा कितनी भूंडी ढाल हाथ पकड़ पकड़ धक्के मारे थी मेरे, मन्ने रात काटनी भी मुश्किल हो रही थी कती। तो फिर इब दिन में फोन करा, रात ने कर दे, रात ने ले जाऊं रे। अच्छा, रात ने ले जा तू। और इब दिन में भी तो काम छोड़या है। हवाई जहाज ले रहा था, रात ने ले जा तू। इब भी तो बड़या हूँ आके। तेरे ती दो दिन की कही थी मन्ने, एक दो दिन पाछे लेण आ जाइए। तू भी नू सोचा ऐसे ही कटगी रांड की रांड। बात सुन ले, मारण लाग गया नी, आड़े को छुटणिया कोनी पाओगा। ऊपर को होके आई थी, नाट्या था तने, और काम कटे में रैली काढ रखी मेरी तने। अरे पानी भी कोनी पीण देंदी उरे। और यार पानी पुनी अड्डे पे ना वाटर कूलर लाग रहा, उड़े पीवांगे, चल। तो मान ले। के बात हो रही है? क्यों सिर में दर्द कर रहे हो? को घड़ी सोण दोगे? और चाय पानी प्याती हो तो प्या दे ना, और ना तो ठा के झोला झंडी और भाज लो। क्यों सिर में दर्द कर रहे हो? ले, सुन ली। चाय पानी या प्याओगी कि तू प्याओगी? क्यों, मैं ठेका ठा रही हूँ थारा? कौन से तेरे लत्ते पाड़ दिए? थारा बस चाले तो लत्ते पाड़ दियो तमें, पड़वाऊं तो कोनी मैं। फिर अड़े के करण आया था? अड्डे पे आ जाए, ठा के अपना झोला झंडी, उड़े क्यों ना खड़्या रह्या? ले, भरवा लिया इज्जत के झोले। चोळ उरे मारे थे, अड्डे पे कोनी मारे। किसने मारे थे? मन्ने तो तू कदे तै पसंद कोनी, ठीक है? इन्ना आसान है नहीं कि आगे फुलाइए मेरे आगे। ए ना होगा पसंद है, घर क्यां देख रख्या, इस गेल्या रहूंगी, तेरा पसंद ना पसंद तै क्या होगा? ए, मेरे पे तो बहुत बड़ा एहसान है, जो तू की गेल्या ही रह ले तो, आड़े तो पीछा छूट जागा। ए, छोड़ रख्या पीछा तेरा तो मैं भूल के भी ना बड़ू इबे। क्यों बर्दाश्त कर रहा तो इन्हें देख क्यूकर पाड़न हो रही है, आए। कुत्ती की ढाल। तू क्यां तै लड़न लाग रही है? के हो गया इसा? बटेऊ आया, किमें तो शर्म कर ले सविता। इसने बटेऊ कह तू, देख एक बै के ढंग लागे है कड़े तै बटेऊ। ए सविता, मुंह संभाल के बोल, सुन गया तने? अरे भुंडा ने के भुंडा है, घणा जमींदारा करे, खेत में तो लेबर आले लाग रहे, यो चाणचक आ गया और सिंगरन ना टेम था इसने। सही कहती तू, इनकी कोनी पीनी चाह पानी। और चल। ओहो, यो भी म्हारे पे एहसान है, बोल, माँ। ए, मुंह ना तो छोड़, वो अपना बैग लेण गई, नू बता, इससे 5 रुपए दियो, 10 रुपए दूंगा। ए, तू छोड़ दे। आ मंजू, सूट बांध दे बेटी। तो धर ले, तेरे बालकां काम आ जाएंगे। ए, वो सूट सी में पड़े बेटी। अपने इसने भरा दिए, या बतेरी सै। ए बेटी, तो मेरी तेरी क्या लड़ाई? चाल तौली तौली। हो रही है बात इन तै। अरे रह लिए तू है इस घर में, मैं ना बड़ूं बोल के भी इब। फिर मैं तो रह रही हूँ, चलो यही बढ़िया बात है, ना बड़ेगी तो। बटेऊ देख, मेरी क्या गलती है जी इसमें? हैं, तम गुस्सा होके ना जाओ। और के होके जाऊं? थारे पे गुटका सी काबू कोनी आई माँ बेटियां पे। कोई नहीं जी, हो गुस्सा होने नहीं की शकल है, गुस्सा होने की, जान दे ने। अरे बेटा, न्यू क्यूकर चाल पड़े, चाह नहीं पानी, के बात होगी? पी लिया, छिक लिए जी। बेटा, किमें होया? आ जे। देख ले बाबू, थम तो मेरा मेरा खोट बताओ थे, लेकिन इब देख लिया, इसके बोल सुन लिया इब। बाबू, दूध पी गया वो गरम। ए मंजू, न्यू कुकर जा बेटी, सुन तो, आए वो सूट ले जा और 500 का दे राख्या था मन्ने पिलसण में तै। बूढ़ी, न्यू कर वो 500 का मन्ने दे दिए, मेरा काम आ जाएगा। क्यों दुखी हो रही है चिल्ला चिल्ला के? आए बेटी, माड़ी मोटी शर्म तो होगी, ये कोन्या जमाए तार दी तने, घरां में मार के न्यू लत्ते तारे हर कोई। बाबू, लत्ते तो वो तारण जोगे पहरे ना रहे था, इसे के लत्ते तारने जिके पहले ही उतरे उतराए हों। ए बेटी, इसका कहण का मतलब न्यू है, इतनी भूंडी बेइज्जती नहीं करया करदे। माँ, मैं सारी समझ गई, किसके कहण का के मतलब, ठीक है? मन्ने घणे ज्ञान मत दिया करो। अर इब या ना आओगी ना, तो ये भलाई है इसकी सब में। हाँ, इबे तो हमें बैठे हाँ, क्यां तै कोनी आओगी, के हमेशा के लिए बंद हो गया इसका आना जाना? बेरा मन्ने थम बैठे हो, यो है तो दुख है, थम बैठे। न्यू करो, थारा इतना हेज पाट्या जा ना थारी छोरी खातर, तो दो चार दिन उड़े रह आइयो, पर उसने आड़े मत बुला दियो। हाँ है। बस इब। मेरी बात सुणे, तू थारे घरां कोनी जाओगी, हाँ? जद तेरी भाभी तेरे न्यू धक्के मारे, तन्ने कितना क दुख आवेगा? जाके काम कर ले, क्यों आड़े रुक्के मारे? हाँ? हैं? जब तक बिठा ली सर पे। ना, कलियारी देखी इस तरह, छोरी क्यूकर गई है रोंदी। ये भी आपां नै और काढेगी ढूंढ में तै, देख लिए। आपां नै तो के काढेगी, मैं तो मारूंगी ठहरे। चाहे तो मर जूंगी, चाहे मार दूंगी, मैं कोन जाऊं इस घर में तै। छोरी थी चल बिकगी। देखी। के तो बटेऊ सोचेगा, अर के छोरी नै कहेगा रोज, कहेगा, "देखे तेरे भाई भाभी, तेरे माँ बाबू खड़े लखांदे रहे।" एक छोरी सै ना, सुहावै कोनी, न्यू तो कोनी, आवड़ी ना कोई तीळ तागा रह किमे हाथ का उतर दे दे, खाऊ पाड़ू, खाऊ पाड़ू, न्यू हो रही सै, या उरे पैरे ना टेके। क्या इन भी देख की राजी कोनी, के गोली लाग रही सै अणके। देश दाऊं ढंग तै बसै सै, अणके फिर नहीं सुहाण रहे। छोरी छापरी आए एक रंग दिए का धर्म हो सै। मैं पूछूंगा उस भाई साहब नै, गुलाबन दो, पर न्यू घर बसे करें इसके, घर बसाण खातर तो आंधी में दीवा लगाणा पड़े सै। भाऊं किम्मे हो, सब क्या इन आगे कर राख्या सै। देख, क्यूकर घोड़े बेची सूती सै। खड़ी हो। सुन रे। न्यू क्यूकर पसर रही सै तू? कोड़ा पसर रही हूँ, इबे आँख लागी, इबे बैठी थी बस। या आँख लागण की टेम सै के? मत बोल, सोगी। शर्म आव सै किमे? शर्म ना बुढ़ापा में माँ किमे हांड दी। अरे सोण की कोन, तू छोरी नै कोन टिकण द्यो थमी, आग लाग रही सै थारे। तेरा आगे भी बता दिया के, वो छोरी के भी कोनी समाई हुई। बताओ क्यों कोन थी? तू न्यू सोचस के या बात दबी रहण की थी। तू तो घेटी में गूठा दे की भी कोन बतावे। देख देवर, इसमें मेरा कोई खोट कोनी। वा बंदड़ी आ रही है नी, उसने करे हैं ये सारे कारनामे, उसने करया कलेश छोरी गेले, फिर बटेऊ बुला लिया और वा बिकगी। अरे तो घर की बड्डी स्याणी तू सै, वा बंदड़ी सै? बड्डी स्याणी तो मैं हूँ, फिर इब मैं घणा कलेश करूं तो न्यू कह देंगे, इस रांड नै सुहांदे कोनी, बसे बसाए उजड़ गए। और वा तो एक नंबर की आई बदमाश आएगी अपने। तेरे तै भी ऊपर को होगी वा। होगी क्या तो कोनी, हो रही है, सांसें नहीं काढण देंदी। और तू न्यू कह फिर मेरे बरगी तो एक भी कोनी। के बात हो रही है? भीतर लग आवाज जावे, आराम तै कोनी बतला सकते? भीतर ताई सुणन ना, अभी आड़े कोई टेंट हाउस की दुकान खोल राखी सै, बछेला सी। मेरी बात सुन लो, मेरे तै तो फालतू बोलण की जरूरत ना, थारी इन्ने के आगे चालती होगी, मेरे आगे ना चाले। आए, तेरी जमाए शर्म उतर रही है। ओला पल्ला तो तू पहली ही कोनी करया करदी। कितने दिन में घर आया है, न्यू कोनी चाचा राम राम, मैं का पैरां का हाथ लाणे। बेबे तो बड़ी सांडनी पाकी बे। क्यों, राम राम आले काम कर रखे हैं इन्ने? ना तो आके बालकां तै ढंग तै बोल बतलावे, तो टरड़ाण और लाग रहा, भीतर ती आवाज जावे। मेरी बात सुने, आके इसका ढूंढ में टरड़ावे भी गा, बोले भी गा तो। फिर आके ताड़े ईंटां ना काढ के लेके जागा के घर में तै? ले, सुन लियो, सुन लियो। के मन तो दिखा है सही, इसका जबान है इतनी लंबी सै, तन्ने न्यू कहूं था, परे नै रिश्ता करांगे, फिर तेरा आग लाग रही थी, करड़ियां की ल्याऊंगी, लिया। तन्ने न्यू कोन बेरा के कितनी ऊंच सै। पर इन्ने के करता, पासे में करो ए। कर ले फिर। बस की बात कोनी, न्यू कह सार कानी की ल्या रे, रोहतक कानी बसण कोनी देंदी। ओहो, हिसार आली बसण देगी, तन्ने तो बुड्ढी कोई ना बसण दे, चाहे तू हिसार ते लिया, चाहे तू जींद ते लिया। क्यों, बुड्ढी के के कांटे लाग रहे सै? इसकी तो जबान में कांटे लाग रहे हैं, इसकी तो जबान ने काटनी पड़ेगी जब बस में आओगी या। देख सोमबीर, के राजी हो रही है अक मैं बीए कर रही हूँ, ज्ञान कोनी अनपढ़ जितना भी। अरे अकल क्यों कोनी, सारा ज्ञान सै, भूखा घरां की सै आंदी, सारी चौधर दे दी तै। ओहो, मैं भूखे घरां की है? और आएगी सै किधर है? अच्छा, हम तो भूखे मरया करते, म्हारे गेहूं के कट्टे तो थम ए गेर गेर खाया करते हैं ना। कंट्रोल में रख रे इसने। जे एक भी बात तलै पड़ जाए, तेरे तै बड्डे हां दोनों, अर कुकर सिर पर नाचण लाग रही है। बड्डे आले लखण है थारे में। क्यों है? सै कोई बड्डे आले काम थारे? या सै सबकी दादी। तेरे में छोटे आले हैं के लखण है, हैं? म्हारे में तो बड्डे आले कोनी, क्यूकर बात करया करें बड्डियां गेला? मेरे में तो क्याहें के लखण कोनी, छोटी के ना, बड्डी के ना, बहू के ना, बेटी के ना, क्याहें के लखण कोनी, मन्ने थारा मुंह लागणा है कोनी। इसका खोट कोनी, वो अच्छा आदमी हो ना, जिसका खड़े के ऊपर का धरती दिखा, वो खतरनाक ही हो सै। साची कह है, इतनी है धरती म्हारी, इतनी है ऊपर पौआ सी। अर थम तो खतरनाक होए कोनी, मेरा तो थमने इतना जीना हराम कर रखा है। आ लेण दे थारे छोरे ने, मैं तो इब की गेला ही जाऊंगी, चाहे मन्ने तो रोड पे बैठ के भीख मांगनी पड़ो। और ठीक रहेगी, भीख मांगण जोगी सै तू, छोरा के बाहर तै बाहर का सै, और हम ही सूधे सां जिद्दे तन्ने इतनी बात आवे सै। जिन पैरां आया ना, उन्ने पैरां उल्टा चला जाइए, आड़े मेरे आगे जबान लड़ाण की जरूरत ना है ना। नाक काटण आली सै मन्ने। ना, और या काटेगी, मैं हूँ तो काटण आली। के बात है, आज तो इसने काटे, तड़का मन्ने काटेगी, इतनी कोनी छुट्टी हो रही तेरी, घर है म्हारा। तू जान है, तेरे कौन मुंह लाग गया? रुक जा, मैं तेरे छोरे धोरे फोन करूँ। छोरे ने बुला ले, बुला ले। की बात है। तेरा लोग होगा, वो मेरा भी छोरा है। या तो खूब सिर पर का कर ली तैं तो। मैं तो न्यू कहूँ, जद इसका पथरी का ऑपरेशन करवाया था नी, जद इसका जीभ का करवाना था, या इतनी कोनी बोल लप लप। तेरी स्थिति होई या नई नई आई जी तो ना, यो काम भी मैं कर लियूं, यो भी मैं कर लियूं, ये भी या तेरी माँ पाएगी, इन्हें धंधा गाडर शुरू मांदी। सुना है के? ठवा दे एक बार। देख के रुक्के मार लिए, इस आदमी ने सुनता होता है। सुनो के? सुनो। देख, के हो गया? क्या रुक्के मार लिए, सुनता कोनी तने? पड़ लेण दिया कर किसे टेम। पड़ लेण दिया कर, एक रात की नींद होगी। अर मन्ने कही थी तेरे ती नहा के सो जाइए, नहाए पाछे बढ़िया नींद आवे रे। मन्ने बेरा पटग्या, तेरा कुत्ते लागण की ढील रह रही है। अरे इस वास्ते बस दाद ध्यान खेत में सोऊं, वहां घरां टिकण कोनी दे। क्या तै? टिकण देण ने मन्ने के कर दिया ऐसा? नहाण की तक कही होगी। तेरे तो अच्छी कर दे भी भूंडी लागू तने मैं। कह राखी अच्छी, बता के काम था? इतना सड़क हाथ लवा दे, और के तेरे पे पाड़ खदवाऊं थी मैं, ठवा दे ले। दो म्हैसां ने पीगी तो तेरे पे तसला कोनी उठदा। रे ना उठदा तो मैं तो रुक्के मारूं थी, खसम ठवा दे इसने। जबान इतनी मारे से कि बात। जबान है। इसा के कर दिया मन्ने? आ जाती ना को प्रदीप की बहू बरगी, तने बेरा पट जा, तेरी मुच्छां ने पाड़ ले रे, और मन्ने गेर आंदे हो, तेरे तनु भाषण चालेंगे आड़े। चल तेरी सुसरी, बोझ को लग जाई बे। बोझ को लग जाई बे। बात मरवा ली इस पे कितनी है। हाय राम, कड़े मर गया? कोनी मरिया, जीऊं हूँ। मैं मर लूंगी जब बुला के ल्याइयो डॉक्टर ने। पूछे कोनी, डॉक्टर ती कहा ही फोन करके ने, बोला थोड़ी देर में आऊं। थोड़ी देर में जब आओगा, जब मेरी चैनिया में लाकड़ी चालेगी। तू यार एक तो सुभ सुभ बोलिया कर, पहला तो तू बैठी हो, पहला। हाय राम, कोनी बैठा जा, मेरे तो पेट में दर्द हो रहा है, सब उंडा। अरे राम। तू चार बुट्टी सारी है, पेट भी आ गया कि भाई? ये बकवास करण ने तो रहण दे, डॉक्टर धोरे चले आ, आड़े तो खड़ा हो ले, मन्ने अपनी शकल ना दिखा, तेरी शकल देख देख के तो मेरा और पेट में दर्द हो। अरे राम है, मैं बीमारी का कोठड़ा हूँ। हाय राम। अगर मैंने देख देख के बीमारी लगा लोगों का है। वो नू बता दे, डॉक्टर आओगा कि नहीं आवे? कहा है, नू ले तोड़ा आऊंगा मैं। ये स्पेशल एक तू तो गाम में बसती कोनी, अब तेरे किमे दिक्कत होगी तो उसकी बस तेरा ही काम है। अरे राम। पर्सनल घर का डॉक्टर से क्यों? इन गांव वाले डॉक्टरां का तो मार दे गोली। नू करूँ सो हॉस्पिटल में चालां जड़े ऑपरेशन कराया था। वो गोली दवाई दे जाएगा और आराम हो जाएगा। उस अस्पताल में बड़दी 80,000 रुपये लागेंगे। शर्म आवे थोड़ी बहुत, आज तने रुपये अच्छे हो गए मेरे तो, मैं मर जाऊंगी जब नू करियो ना, रुपया ने छाती पर धर लिए। अरे मैं नू कहूँ, वो दवाई पानी दे जाएगा, उसका आराम हो जाएगा, क्या आट लगा थोड़ा जाने का। मैं नू कहूँ, जब ऑपरेशन करा था ना, जब मैं कहूँ थी, अक मन्ने ना लागता ढंग तो ऑपरेशन हुआ, और मन्ने तो ऐसा लगा पथरी का दर्द हो रहा, कत्ती ना बर्दाश्त हो रहा। बड़े फंड भाई। ये पथरी म्हारे तो को होंदी ना। लागेंगे तन्ने तो फंड। खड़ा हो ले, चल ले चल हॉस्पिटल में। तै बैठी कोनी होंदी तू, लेके तू ये हनुमान बनूं मैं, न्यू खाट ले जूं ठा के हाथ पे धर के। बैठावेगा जब तो बैठूंगी, मेरे तो बैठे जा, तेरे जिसा लोग तो भगवान किसे दुश्मन ने भी ना दे। खड़ी हो ले। हाय राम। और दुश्मन ना, ना दे, मेरे जिसे पावां कड़े हैं, तेरे बरगे हो रे आजकल आले, 2-2 3-3 फुट के मेरी सासू के, नस्ल ए बिगड़ गई देश की। राम। तेरे जिसे 6 फुट का के करे जो अपनी लुगाई का ए कोनी सुख में ना दुख में। आई सी नहीं जी, छिपकली बरगी थी। वा तेरी माँ रांड की तो मर गई, उसका किमे फर्क पड़ा है के नहीं, अक बहू छात पर पड़ी दर्द में। ए बेटी, मन्ने मरया पाछे रांड कह लियो, इब्बे तो मैं जीऊं हूँ। आराम तै बोले, अकल मुई, ओ बाबू सुणन लाग रहा। सुणन दे फिर, मन्ने के इनतै डर लागे है, मेरे लेखे चाहे थारा सारा कुणबा मर जाओ। गैल ले भाई, तू जिंदा बच जाओ, हैं? सारे सौदा पे कुंडली मार के बैठ जाइए फिर। पाछे सुणा लिए, तू मन्ने डॉक्टर के ले चाल। तू पहला खड़ी हो, चल। चल। अरे इबकाल है ना, हाय राम। तन्ने पाछे न्यू कही है कि या कमी रहगी, या कमी रहगी। तेरा दे सांटे, दे सांटे। कमी रह नड़ मैं डॉक्टर की सुई चेक करूं, कौन सी सुई लावे? तेरे जिसा निर्भाग आदमी किसे का नहीं मिलो। आड़े बैठी रही है तू, उस खोला ना संभालिए। क्यों, के बिजली पड़गी खोला पे? के बिजली के है? मैं पानी पीण गया था, मैं खूंटे पड़ान होगी। क्यां तै? वो मन्ने देख के बिदके है। ओहो, क्यों? तू के नया है? क्यां तै बिदका है तन्ने देख के? तू के घर का कोनी अपना? अरे बेरा नहीं, खंडके खंडके तै नफरत है मन्ने लागे। तेरा खंडका तै नफरत। मैं दामण अर कुर्ते रोज पहर के जान लाग रही हूँ चुंडा, मेरे तै तो कोनी बिदकती। तेरी प्याण की नीत कोनी पाणी। हाँ, तन्ने तो मेरे पे सौंपणा है सब किमे। सौंपण की बात कोनी। देख स्याणा, काम रल मिल के कर लिया करो, न्यू ब्याने टोंदे ना हांड्या करो। एक उस बंदड़ी ने देख ले, वो छोरा लेके जा रहा उसने तड़के का, अर इब लग नहीं आए, पेट दुखै, पेट दुखै। 80,000 तो पर कल आए थे। फिर लाने पड़ेंगे भी, बीमार होवेगी तो बहू। बीमार है, इसकी तो बीमारी जांदी कोनी, बीमारी तो बिक जा करे, फंड कोन जाया करे हैं, हाँ? किसे माणस ने सही ए कही है, जिसकी जिसी नीत, उसी उसके बरकत। नीत तो सही थी, फेर इस बहू का आया पाछे बदल गई। छोरा तो अपना सारे तै न्यारा था। जे इस टिंगर की जगह होंदी, तो या बहू बोल जांदी उसका आगे। बोलण की के है, फेर माणस ने तो डरणा ही पड़े है, हैं? और के कुआं में पड़े वो, नी माने तो मर गया, माने तो मर गया। भूल गई तू वो दिन, छोरी क्यूकर धक्के मार मार के काढी थी इसने। मरद्यां ने कोनी भूलूं, हैं? भूलण की बात थी और भूलण का दिन था वो, हैं? मेरा छाती में ले बैठी हूँ, मैं न्यू सोचू हूँ, मखा किमे नी, क्यों सुत्ते सांप जगाया, नी इसके लक्षणां ने देखे तो 1 मिनट में पाड़ा तोड़ी हो जाए ढूंढ की। मैं तने ठीक कहूँ इब्बे बे, इसके माँ बाबू ने बुला ले, जे सुधार हो जाए तो किमे। ओहो, माँ बाबुआं की तो सिखाएड़ी है या, और या आप में कोनी बोलदी इतनी। सारी हाण फोन के लागी रहे। और? इसकी माँ गेल्या बतलावे, वा पाड़े। आज जा रही है, जा डॉक्टर ने माड़ा भी न्यू कह दिया ना, पेट में पथरी है कि ना, फटकेगी, ऑपरेशन करा दे, नहीं तो मैं मरूंगी। रपियां का तो जमा नहीं न्यू डर लगता, भाई रपिये लागेंगे और उजड़ जाएंगे। गोली दवाइयां तै भी काम चल जा करे है। न्यू तो के करे थी बहू देख, झूठे झूठे ड्रामे कौन करे? मेरी बात सुने, दर्द तो दर्द हो यार। पथरी सबका पेट में हो है और सबका दर्द हो है। इस जितने तो बयाने कोई भी नहीं लेंदा। ले मेरा करवा ले ऑपरेशन, मेरी भी दुखे जाए पासू। चुक्या तो चठोरी से, एक बार करा था, हैं, दो पीपे खा गई थी। ओहो, रहन दे, और आण आले हो रहे होंगे। मैं जाके दिखा खोला ना, पानी पिया के आऊंगी, तेरे पे तो पिया कोनी उसने, ठीक है? या ले, मैं इतना घंटे छोलूं तेरे। बड़े पंगे बात सी, कसूती गर्मी पड़न लगी। किमे खाया पिया सै के? कित खाया है, सवेरे की चाय भी ना दी तेरी माँ ने। ओ तेरे भले हो जे। ए री माँ, मारी। ए, के है? तो ये रसोई में क्या चक्कर काटा से, किमे स्टीम दे दे करके ना। नाचूं बेटा रसोई में, हैं? चक्कर काटा, आवे रे शर्म किमे कहंदियां ने। फिर नू था किमे चाय पानी तो देनी ही पड़ेंगी, नू कुकर काम चल लगा। ओ बेटा, मैं तो जमा थक ली, डांगरां का करूं, कि घर का करूं, कि इसका करूं, इसका तो जापा भर का काम हो गया। वो छोरी ने लिया जाके ने, हैं? और छोरी भी थारे आण के लक्षण तो कोनी, ल्याण के लक्षण तो कोनी, और आवे भी कोनी, वा एक बारी कहा था तो। क्यों, के हो गया? हाँ, के हो गया? वही मोहरे हो, दबाई थी तमने, धक्के मार के ने। तो भी कोनी कर जोगा, तने सारी बातां का बेरा है। कोई बात कोनी, मैं बुला ल्याऊंगा बेबे ने। बुला ल्याओगा तो लिया भाई, मेरे पे तो बनता कोनी। एक काम कर ले, तेरी बेबे ने बुला ले। पागल हो रहा है के? मेरी बेबे आती अच्छी लगेगी? अरे। और मेरी बेबे के पता ठाली बैठी है। म्हारी बैठी है ठाली। तो ये काम तो नणंदां के सासुआं के होया करे, साली कोन्या करे। अरे मेरी बात सुन ले, जब नणदां के काम हो है नी ये, अर बीमारी में आण के सामण के, तो भाभियां का भी फर्ज हो है उनका आदर मान राखण का, ना कि के चालदी आं के धक्के मारे। माँ, जितनी बात तू बनान लाग रही है ना, इसा तो मन्ने कुछ कह्या भी कोन्या। और जे इसे टाइम पे म्हारा काम ना होगी तो फिर हम क्यों ना फूकांगे? देख ले रे, आकड़ है, इब भी आकड़ी पड़ी है, वो क्या करे नी, जोड़ी बळगी पर बट नी गया। माँ। हाँ। के बट बट कर रही है? ये मेरी बेटी आ गई तो। भाभी, प्रदीप ठीक है रे? ठीक सां बेबे हम तो। भाभी, ठीक है तू? लोटी रहो आराम तै। कोई बात ना। ठीक ठाक बन गया ऑपरेशन? ठीक ठाक ना बनने के, बिजली पड़ रही थी और रुपये लगवाने थे। और मेरी बात सुन ले, तू ये बड़ा पड़ी पड़ी बात मार थी ना, ये छोरी खातर है। वहाँ तो 90,000 रुपये तुरंत पर जरूरत पड़ी ना, आड़े घर ना रुपये दे रहे थे के, वो छोरी नै भेजे थे वहाँ। तो नू क्यों बोल रहा है फिर? अरे, उड़ै तै आए थे रुपये? तो थम ना और कित तै आए थे, मामा तो नाट गया खड़े पर, न्यू बोला भैंस के रुपये ना आए हैं। अच्छा, मंजू ने दिए थे रुपए, तो थमने मेरे तै पहला क्यों ना बताई? फिर के करती तू? टाल करवाए दे रे। अब तेरे घर तै मांगूं और रुपये? वो के दे था तेरा बाप उतिया नंगड़ बूच। बाप ने ना दिए तो के हो गया, मेरी नणंद ने तो दिए। अरे के सुणान लाग रहे, तेरी जमा ए शर्म भाजगी, या पहले बीमार रही और रुपये लवाणे हैं के? हाँ, तू दे दिए, तेरे पर रहे घणे रुपये, बटेऊ पै और दुआ दिए, अर या तेरे धक्के मारे जाओगी। मंजू, मंजू। ए माँ, मार लेगी फिर, के दूसरी सै, मेरी ये भाभी है, मैं ना उल्टी हटूं अपने धर्म तै। ना मंजू, मैं क्यों धक्के मारूंगी? और भगवान ने मेरी गेला जो करी है ना, सही करी है। कुछ ना करी भगवान ने तेरी गेला। बाहण बेटियां के अपने घर तै धक्के मारया करे ना, उनकी गेला नुए होया करे, जो मेरी गेला हुई। तेरे तै गलत किमी कोनी बनी, यो तो लठ मेरा आ गया। 80-90 हजार भी बचने थे कबासड़ी में, वो सारी छोरी तक देने पड़ेंगे। रे मन्ने ना चाहिए थारा 1 रुपया भी, ये ठीक हो जाओ। तेरे खा के हम बैठ जाओ और सारी उम्र का चट्टा लुआ लिया। ना, मैं ल्या के दे दूंगी। भाभी, मन्ने ना चाहिए रुपये, रुपये के तेरे तो अच्छे हैं, रुपये तो और भी बन जाएंगे, तू एक बार अच्छी हो जा। मंजू, मेरी आंखां पे पट्टी बंध रही थी, हो सके तो मन्ने माफ कर दे। कोई बात कोनी भाभी, तू इब आराम कर ले। और तने किमे खाया पिया है कि ना? बादाम शेक पिया इसने। ए छोरी मंजू, इसने भी दे दे किमे खाण पीण का, और तू भी खा ले पी ले, कुइयां की लाग रहे हां बतलाण आड़े। बनाऊं सूं माँ। हाँ। ये बात की दिक्कत नहीं होनी चाहिए ढूंढ में। अरे एक तो म्हारा छोरी, अर वो नू खाली बैग जावे, रोंदी जावे, तू तेरे घर तै बड़ा बैग भर ल्यावे। भाई, उन बातां ना कई बारी जब इसने माफी मांग ली, के इसकी जान लियोगे थम? जमा ए पाछे पड़ लिए। ना, ठीक है, इब भी इसका समझ में आएगी। ये धोखा ना देखा हूँ। अरे किसी बरड़ान लाग रही है? के बरड़ान लाग रही हूँ? आज अपने तो दूध कोनी बिलोया गया, किमे तो जाम्या इसा थोड़ा सा, और किमे और ही खराब हो रही थी, वो मिस्त्री भी दे के गया। अर मखा रोटियां का टेम हो रहा, लासी ल्याई थी। इस लासी के पाछे लगी रही है, एक घूंट की बाट देखेगा बैठक में, पचाई कोई नहीं, घरां आणा पड़या। तेरे नशे तै मन्ने फुर्सत मिलण देगा, हैं? कदे तेरा होक्का, कदे तेरी चा, के बात है? मैं जमा ए नौकरानी हूँ कि सिवासण छोरी हूँ? मेरे पे भी इतना काम कोनी बनता। फिर न्यू करे, वो अलमारी में सपरा धरया है, एक बखोरा में घाल ल्या, पी के मर जाऊंगा, आड़े लोटी लोटी हांडिए ढूंढो मैं। बस या ए जाणे है, क्यों प्या दूं सपरा मैं, हैं? थोड़ी देर चा खातर कोनी डटा जांदा, सपरा पीण ने तैयार हो गया, सपरा पियो अपने दुश्मन। तू घणी बातां के सोलकर से ना तारे, ई डोली ने धरे, अरे एक चा की डोली ने मैं धरदी कोनी, या धोए के नै दे के आऊंगी। और मेरे की मानी फेर दे आइए, के डोली ने उनके खावां हमें। आपां खांदे कोनी। न्यू बोली बेबे, या डोली खेत में ले जांगे लासी की, और तू थारे घरां रिता के दिया। ठीक सै, कदे तेरी राय दे दिया। और एक किमे थोड़ा बहुत सुख और वो बनड़ी घरां चालगी। मेरी माँ की आस कोनी, आड़ आली माँ चाहे मरे जाओ। अरे फिर री बीमारी में तो जाणा पड़ेगा चुकाणे। हाँ, मैं तो घोड़ी बरगी हूँ, हैं? ले मैं भी पड़ जाऊँ खाट में, कोई संभाल ले जे मने। बतेरा माल चाट रही है, जा दे आ या डोली। क्यों मेरे पास माल तेरा बाप का कोन चाट रही, माल म्हारा घर का खा रही हूँ, सुन गया के? फालतू की बात ना करे कर तू। ये चरमों के पिंड के पिंड बना के गटकण लाग रही हूँ, किसका किया होता है? अरे ये 10-10 ताहड़े गोबर के कुण गेड़्या करदी? तेरी माँ गेड़्या करदी, सामने कुण काट्या करदा? हाँ, फिर खाया। तन्ने खाणा तो दिख गया, मेरा कमाणा कोन दिख्या। माणस ज्यूं कमाई हूँ, सुन गया तन्ने? अरे भागवान है, इस इंजन पे घणा जोर ना दिया करे, खामखा ही गरमा जाएगा। अपना ही रमला, अपना ही ठमला, बहू जा रही है घरां। सांझ ने कढ़ाई चढ़ाई पाइए, मालपूड़े तारां देसी घी के। तू घणी आकी बाकी बात ना मारे, सुन गया तने? एक जणी का घी ओट राख्या, वो देणा मन्ने तो, खा के ना तो के वापस जवान होवांगे। अरे भागवान है, कदे कदे तो मौका मिले है, कर लेंदिया करे कदी घेटवा चिकना। ओहो, के तू सूखे रोट खावे है? तड़के ने इतनी टिंडी धरूं हूँ तेरे, अर सांझ ने कोप दूध का पियो तू किलो पक्के का, हैं? तेरे हाड चिकने कोनी रहंदे। अरे फिर के बात हो गया, साल 6 महीना में कदी मालपूड़े तार रहे हैं, तो दिक्कत? मेरी बात सुने, खा के भी गोणा नहीं चाहिए आदमी ने। कदे सूखी रोटी ना तो तेरी माँ ने दी तेरे तै, अर ना मन्ने दी, वा ए बात पकड़ रही हूँ मैं। सुन गया तने? मैं मानू हूँ भागवान, पूरी सेवा ठाए राखे, फिर ताती ना होया कर, चा दिया डोलू। बात बहुत हो ली, भी या मैं किटली दे आऊं, आया के करूंगी चा, तेरा भी फूकूंगी मुंह। ठीक सै, न्यू करिए, उस बिल्लू की दुकान पर दो रस ले आइए, चा में डबो के खा लेंगे। और भाई, तम देखण आले के देखण लाग रहे हो? इस स्टोरी में यो दिखाया है हमने कि रिश्ते नाते निभाणे चाहिए, ना कि न्यू सोचे अक भाई यो आ गया रिश्तेदारी में तो माणस आ गया, या फिर भाईचारे में तै, गाम में तै, परिवार में तै, अक भाई इसने किसी चीज की जरूरत सै, यो तो म्हारे तै किमे लेके जागा, नुकसान होगा इससे तो म्हारे। इसा कुछ नहीं होंदा भाई। जो माणस इंसान जो घर में आवे है ना, वो अपने कर्म का लेके जागा। अर भाण बेटियां तै ले दे तै किसे का टोटा ना होंदा। जिसके भाण बेटी ना होंदी, वे के सोने के टोडे बनाए हैं। और जो भाण बेटियां की इज्जत नहीं कर सकता ना, वो जिंदगी में कदे भी सुख नहीं पा सकता। अर कई घरां की तो इसी सोच सै, न्यू कहेंगे, म्हारे छोरी कोनी, देहली कुंवारी रहेगी, म्हारे घर का तो क्यां में नाम कोनी आवे। आज जिसके भाण बेटी हो ना, उनके तो परले बगड़ तक भी जिक्रे चाल्या करे हैं। फलाणे के दो छोरी है रे, उनकी रिश्तेदारी परलाणे गाम में सै, उड़े जाओ ना, उन छोरियां के जरूर जाके आइयो, नाम तो आंदा हो उस घर का। और जिसके किमे आगे न पाछे न, कितने हांडी जाओ, चाहे कितने धन माया ले रहे हो, कुण बरतेगा भाई उसने? वहां पे तो बरतेंगे। और ले दे ते, और किमे धर्म पुण्य करोगे ना, तो जरूर जिक्रा चालेगा और उस भगवान के चरणां में हाजरी लागेगी। इसे बात है। के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।